अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। प्रोग्राम फलाह आखिरत में आऊं आहियां शफी मोहम्मद लाको। अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन, अस्सलातु वस्सलाम अला रसूलिल करीम, अम्मा बाद। नाज़रीन कराम, अॼु जेको मुंहिंजो प्रोग्राम आहे उनजो मौज़ू आहे शुक्र। हक़ीक़त में असां क़ुरान शरीफ़ जे तालीम, क़ुरान खे न पढ़ण जे करे ऐं दीन जी मालूमात सही हासिल न करण जे करे असां अहिड़नि हथियारनि खां नावाक़ुफ़ आहियूं जिन सां असां पंहिंजा वॾा मसइला हल कराए सघूं था। रिज़्क़ जो मसइलो, इज़त जो मसइलो, मुआशिरे जो मसइलो। ऐं उन्हनि हथियारनि मां हिकिड़ो हथियार आहे शुक्र। शुक्र जेको आहे सो अॼु मुंहिंजो मौज़ू आहे। ऐं आहे छा शुक्र? अल्लाह ताला पंहिंजे पाण खे लिकाए रखियो आहे। असांखे रब त ॾिसण में ई कोन थो अचे, लेकिन पंहिंजे नेमतुनि खे ज़ाहिर करे छॾियो आहे। पाणीअ जी नेमत, साह जी नेमत, हवा जी नेमत, अखियुनि जी नेमत ज़ाहिर आहे। जेको माण्हू समझदार ऐं सियाणो आहे ऐं उनजो अंदरि ख़राब थियल नाहे, त अहिड़ो शख़्स जंहिंखे सलीमुल फितरत चइबो, अल्लाह जो अहसान मञींदो त हे अल्लाह मूंखे अखियूं ॾिनियूं आहिनि, मूंखे हथ आहिनि, मां हथ हलायां थो, उन जा फरमान बरदार थी वेंदो। त इहे ई माण्हू आहिनि जेके अल्लाह जे नेमतुनि जो जेको सो क़दुरु करे ऐं अल्लाह जा फरमान बरदार थियनि था, इन्हनि खे चइबो आहे शुक्र वारा। चाहे ज़बान सां शुक्र न करे, लेकिन शुक्र जो मतिलबु आहे त अल्लाह जे अहकामात खे ख़ुशीअ सां मञिजे ऐं नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी अताअत कजे, त अहिड़नि माण्हुनि सां रब राज़ी थो रहे। अल्लाह ताला ॾिसो न शुक्र कीअं आहे। अल्लाह ताला असांखे अखियूं ॾिनियूं ऐं ज़हन ॾिनो, इहो अल्लाह जो शुक्र आहे। पर जेकॾहिं तव्हां का शइ रब जी खाओ, अंब खाओ, सूफ़ खाओ, ॾाढ़ूं खाओ, त इहे कंहिं ठाहिया आहिनि? पर इन जो क्रेडिट जेकॾहिं तव्हां अल्लाह खे न ॾियो ऐं चओ त हे मुंहिंजियूं आहिनि शयूं या मां कमायो आहे, त इहा नाशुक्री आहे। अल्लाह ताला चाहे थो त अल्लाह खे जी साराह कई वञे, अल्लाह खे वॾो करे सम्झो वञे, छो त उनजी कारीगरी एॾी आहे। हिकिड़ो मच्छर आहे, उन मच्छर खे उनजी मुंडी केतिरी अथसि, उन में 100 अखियूं आहिनि, 100 अखियूं। त अल्लाह जी कुदरत आहे एॾी वॾी। तंहिंजे करे रब चए थो त जेके सियाणा माण्हू आहिनि उहे मुंहिंजी हिन कारीगरीअ खे, मुंहिंजी नेमतुनि खे ॾिसी चवंदा, अल्लाह साईं तुंहिंजी वॾी महिरबानी। बल्कि इहो ज़बान सां बि नाहे चवणो, उहो अल्लाह जे हुकुमनि ते हलणु शुक्र आहे। अल्लाह साईं क़ुरान शरीफ़ में फरमाए थो सूरत ज़ुमर में, आऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम, इन तकफुरू, जेकॾहिं नाशुक्रा थींदव, फ़इनल्लाहु गनियुन अनकुम, त अल्लाह खे कहिड़ी परवाह। अल्लाह ताला हेॾो वॾो जहान ठाहियो आहे हिकिड़े शख़्स जे करे, हिकिड़े माण्हूअ जे करे, नंढड़े गोलड़े ते जेकॾहिं अल्लाह जो नाशुक्र थींदो, अल्लाह त गनी आहे। वला यरदा लिइबादिहिल कुफ्र, अल्लाह ताला नाशुक्रे खे पसंदि कोन थो करे, हुन सां राज़ी नथो थिए। वन तशकुरू, पर जेकॾहिं अल्लाह जो शुक्र कंदव, माना अल्लाह जे नेमतुनि जे बदिले में अल्लाह जा हुकुम मञींदव, यरदह लकुम, त तव्हां सां राज़ी थींदो। वला तज़िरु वाज़िरतुं विज़्र उख़रा, अल्लाह फरमाए थो त हिकिड़ी ॻाल्हि यादि रखो, केरु कंहिंजो वज़न न खणंदो, केरु कंहिंजो गुनाह कोन खणंदो, केरु कंहिंखां सवाबु कोन फुरींदो। सुम्म इला रब्बिकुम मर्जिउकुम, ऐं पोइ अल्लाह वटि तव्हांखे रिकॉर्ड जे हासिल करण लाइ वापसि अचिणो आहे। फयुनब्बिउकुम बिमा कुंतुम तामलून, अल्लाह तव्हांजे अमालनि जो रिकॉर्ड साम्हूं रखंदो जेके तव्हां अमल कयो आहे। इन्नहु अलीमुम बिज़ाति सुरूर, अल्लाह चए थो रिकॉर्ड रखणु मुंहिंजे लाइ मुश्किल न आहे। हता खे चए थो जेको तव्हां दिलि में बुराई ऐं सचाई ऐं सोचो था, इहो बि जेको अल्लाह तव्हांजे दिलनि खे ॼाणे थो। हिकिड़ो त अल्लाह जो शुक्र आहे, ऐं ॿियो माउ पीउ जो शुक्र। अल्लाह ताला फरमाए थो, वसैनल इंसान बिवालिदैहि, अल्लाह ताला चए थो मां हर इंसान खे, चाहे हिंदू हुजे चाहे मुस्लमान हुजे, असां उन्हनि खे इहा वसियत कई आहे पंहिंजे माउ पीउ जे बारे में। हमलतु उम्मुहु वहनन अला वहनियूं व फिसालहु फी आमैन, त असां चयो आहे पंहिंजे माउ पीउ जे बारे में कहिड़ी नसीहत। पहिरीं त माउ जी ॻाल्हि थो करे त तव्हांजे माउ तव्हां सां केॾो रहम कयो, पंहिंजे पेट में तव्हांखे खयईं ऐं वज़न मथां वज़न वधंदो पियो वञे, वरी 2 सालनि ताईं तव्हांखे खीर पीआरियईं, तंहिंजे करे
अन निश्कुर ली, अल्लाह चए थो मुंहिंजो बि शुकुर कयो, वल वाल दईक, ऐं पंहिंजे माउ पीउ जो बि शुकुर कयो, इलही अल मसीर, अल्लाह चए थो मां तव्हांखे इंस्ट्रक्शन इन लाइ थो ॾियां त यादि रखो तव्हांखे मोटी अचे मूंखे हिसाब ॾियणो आहे त तव्हां मुंहिंजे इन इंस्ट्रक्शन्स ते मुंहिंजे हुकुमनि ते अमल कयो या न कयो। अल्लाह ताला चए थो व कज़ा रब्बुक, अल्लाह साईं फरमाए थो त असां अल्लाह ताला हिकिड़ो आर्डर कढी छॾियो आहे, फ़ैसिलो करे छॾियो अथई, कहिड़ो? अल्लाह ताबुदू इल्ला इया, चए थो ख़बरदार अल्लाह खां सवाइ कंहिंखे बि न पुकारियो हाजत रवाईअ लाइ। ताबुदू जो तर्जुमो आहे माना इबादत करणु, लेकिन दुआ रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो दुआ हुअल इबादत, असल इबादत आहे ई दुआ, या फरमायो अथई दुआ मुखुल इबादत, दुआ ई आहे इबादत जो मग़ज़। तॾहिं तो मां तर्जुमो कयां त अल्लाह खां सवाइ कंहिंखे न सॼो। वबिल वालिदैन एहसाना, माउ पीउ सां भलारा थी हलो। इमा यबलुगन इंदकल किब्र अहदहुमा औ किलाहुमा, जेकॾहिं तुंहिंजे जवानीअ जे दौरान तुंहिंजो माउ पीउ ॿई ॼणा पोढ़ा थी वञनि या हिकिड़ो ई बचो आहे ॿियो गुज़ारे वियो आहे, त फला तकुल लहुमा उफ़ियूं, त हुनखे उफ़ बि न चओ। उफ़ छाखे चइबो आहे? मिसाल तौरु पोड़ो पीउ आहे, दिमाग़ु कमु कोन थो, चए थो बाबा 5 + 5 = 9 थींदा, त हुनखे चओ न बाबा न 10 थींदा, इनखे उफ़ चइबो आहे। वला तनहरहुमा, ऐं उन सां वॾे आवाज़ न ॻाल्हायो, दड़को न ॾियोनि। वकुल लहुमा कौलन करीमा, बल्कि हुन सां हमेशह अदब ऐं प्यार सां ॻाल्हायो, इहो शुकुर आहे। वख़्फ़िद लहुमा जनाह ज़ुल मिन रहमत, ऐं पंहिंजा हे थुल्हा ॾौरा, थुल्हो आहे न हिकिड़ो जवान, इन पंहिंजे माउ पीउ जे आॾो रहमत ऐं प्यार सां झुकाए पंहिंजे पाण खे। वकुर रब अरहमुहुमा कमा रब्बयानी सगीरा, ऐं मूंखे दुआ कर, अल्लाह चए थो मूंखां दुआ घुर त अल्लाह साईं हिननि मूं ते रहम कयो, नंढड़ो होसि, जेकॾहिं माउ खीर न पिया मरी वञा हा, मुंहिंजी हिफ़ाज़त न कंदो कुतो खणी वञे हा, त हिननि मूंखे संभालियो, उस में होसि त छांव में रखियऊं, मूंखे इन्हनि जे इन रहम जे करे प्यार जे करे मां हेॾो वॾो थियो आहियां, जेकॾहिं ही मुंहिंजा अखि मेरी कनि हा त मां जहिड़ो ई न रही सघां हा, त अल्लाह साईं तूं बि हिननि जे मथां रहम कर जीअं हिननि मूंखे पालियो आहे नंढे हूंदे खां। लेकिन अल्लाह चए थो पीउ माउ सां उफ़ बि न कयो, लेकिन जेकॾहिं तव्हांखे पंहिंजो पीउ जेकॾहिं उहो शिरक थो करे, बिदत थो करे, ऐं तव्हांखे ज़ोर थो भरे त तूं बि ईअं कर, त रब साईं चए थो इंजाहदाक अला अन तुशरिक बी मा लैस लक बिही इल्मुन, चए थो जेकॾहिं तव्हांखे ज़ोर कनि त मूंसां शिरक कर, ऐं उहो शिरक जंहिंजी मां इजाज़त कान ॾिनी आहे, जंहिंजे बारे में तव्हांखे इल्मु कोन्हे को, फला तुते हुमा, त पोइ इन मामले में उन पीउ मां जो चयो न आहे वठिणो। व साहिबहुमा फि दुनिया मारूफ़ा, लेकिन उन खां अलावा तव्हां हुन सां दुनिया में अदब प्यार सां ॿियनि मामलनि में हलो। उन खां पोइ इन्हनि आयतुनि मां ख़बर पई त शुकुर हिकु अमली इबादत आहे, चए थो न माउ पीउ जो शुकुर कयो, हाणे छा थो चवे, हुनजो अदब कयो, हुनजो चवणु वठो, हुनखे घटि वधि न ॻाल्हि, इहो शुकुर आहे। त शुकुर जो मतिलबु ख़ुशीअ सां अल्लाह ताला जी इबादत करणु, इनखे शुकुर चइबो आहे। अहिड़े नमूने मुहबत जी दावा बि अमल जी तक़ाज़ा जी करे, तव्हां चओ मां फलाणे सां मुहबत थो कयां, वात जेतिरो केरु हणे त हणे, लेकिन अहिड़ी तरह ख़ाली लफ़्ज़ी मुहबत अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे बि क़बूल न आहे। हदीस शरीफ़ में अचे थो जामा तिरमिज़ी में, वन अहिया सुन्नती फ़क़त अहब्बनी, जंहिं मुंहिंजी सुन्नत खे अमल कयो, मुंहिंजी सुन्नत ते हलियो, माना मुंहिंजे फरमाननि ते हलियो ऐं उन मुताबिक़ ज़िंदगी गुज़ारियईं, फ़क़त अहब्बनी, सिर्फ़ु उन शख़्स जी मूंसां मुहबत आहे। ज़िबानी करणु ऐं नारा हणणु या बल्ब ॿारणु या गुल टंगणु न, चए थो जेको मुंहिंजे चवण ते हलियो ऐं मुंहिंजे सुन्नत मुताबिक़ ज़िंदगी कई, मुंहिंजे सुन्नतनि खे ज़िंदा कई, फ़क़त अहब्बनी, सिर्फ़ु उन जी मूंसां मुहबत आहे। वमन अहब्बनी कान मई फिल जन्न, ऐं जंहिंजी इन अमली तौर जेको मूंसां मुहबत कंदो, मुंहिंजे सुन्नतुनि ते हलंदो, इहो मूंसां गॾु जन्नत में हूंदो। हाणे आहे त नाशुक्रो कंहिंखे चइजे, अहिड़ा माण्हू जेके पाण खे मुस्लमान चवंदा आहिनि, लेकिन अल्लाह जी नेमतूं, रिज़्क़, इज़त, सिहत, प्रॉपर्टी, या त पंहिंजी ज़ाती कोशिश जे करे सम्झनि था या ख़ानदानी नसुल जे करे सम्झनि था, त मां फलाणे जो पुटु आहियां तॾहिं मूंखे प्रॉपर्टी वई आहे, त पोइ अहिड़ा माण्हू तकबर वारा आहिनि, ऐं तकबर वारनि लाइ जन्नत में दाख़िला बंद आहे, बल्कि चवनि त मूंखे रब ॾिनो, भला तव्हां केॾी प्रॉपर्टी पीउ या ॾाॾे मां मिली आहे, तव्हांखे मोकिलियो कंहिं हिन घर में अल्लाह, त चओ न त अल्लाह मूंखे ॾियारियूं आहिनि इहे शयूं, या मूंखे मुंहिंजे बाबे जे करे आहिनि। जी अस्सलाम वालेकुम।
वालेकुम अस्सलाम साईं बुजुर्ग शाह ख़ुश है। महिरबानी। हेलो जी जी ॻाल्हायो। साईं सवाल पुछणो आहे त चुगलखोर जे बारे में दीन इस्लाम में छा आहे भई जी हाँ। जेको चुगली थो करे हा माना ॿियनि माण्हुनि खे विड़ाए हा थो उन जे लाइ दीन इस्लाम छा थो चए? जी, चुगलखोर अदो हिकिड़े पुछे थो त चुगलखोर लाइ इस्लाम में छा आहे। इन्हीअ जो त क़ुर शरीफ़ में बिल्कुलु सिधो नालो वठी ऐं चयो वियो आहे त इहो जेको सो माण्हू सही न आहे। चुगलखोर जो मतिलबु इहो हूंदो आहे त चुगली हणी जहिड़ो कराइणु, फ़साद कराइणु, ऐं अहिड़ा माण्हू जेके आहिनि से शैतान जा साथी आहिनि। ऐं चुगली हणणु जेको आहे घाट खोर जेको चुगली हणण वारो माण्हू हूंदो आहे न उहो नफ़्सियात जो ख़सीस हूंदो आहे, माना लो कैटेगरीअ जो हूंदो आहे। छाकाणि त जेकॾहिं चुगली हणी ॿियनि खे कंदो पाण खे वणाइण जे लाइ चुगली हणंदो आहे त मां अहिड़ो आहियां। आम माण्हू, सोबर माण्हू, सुठो माण्हू उहो कॾहिं बि चुगली न हणंदो। उहो पंहिंजे किरदार जे करे इज़त माणींदो मुआशिरे में। हे रुॻो वात हणण जे लाइ उते पहुचाइण लाइ, छो त ख़सीस नेचर जो माण्हू आहे। चुगलखोर ख़सीस हूंदो आहे माण्हू, तंहिंजे करे पंहिंजे वणाइण जे लाइ हुन जूं चुगलियूं हणंदो जीअं माण्हू खिलनि ऐं हुन जूं ॻाल्हियूं कनि। अलाह ताला असांखे बचाए। त जेके माण्हू सम्झनि था त इहे प्रॉपर्टियूं मूंखे पंहिंजे तालीम जे करे मिलियूं आहिनि या मुंहिंजे ख़ानदान जे करे मिलियूं आहिनि, त जेको कारून बि ईअं पियो चए जॾहिं उनखे के बुज़ुर्ग विया वञी चवनि त बाबा तोखे अलाह हेॾियूं शयूं ॾिनियूं हुन त तूं अलाह जे रस्ते में ॾे त छा थो चए? कौल इन्नमा ऊतीतहू अला इल्मिन इंदी, सूरतुल कसस आयत नंबर 78। चए थो हे जेको माल मूं कमायो आहे मां पंहिंजे इल्म जे ज़ोर ते कमायो आहे। त अलाह चवे थो अवलम यालम अन अल्लाह क़द अहलक मिन क़ब्लिही मिनल कुरून मन हू अशद मिनहू कुवतूं व अक्सर जमा। चए थो हे बेवकूफ़ इहो नथो सम्झे त असां अहिड़नि माण्हुनि खे हलाक कयो आहे जेके हिन खां वधीक पैसे वारा, ताक़त वारा हुआ। ईअं आहे न, हिते ॾिसो वॾा वॾा रईस मरियो था वञनि। तंहिंजे करे रब फरमाए थो त इहो बेवकूफ़ आहे, ईअं न चओ। तंहिंजे करे अहिड़ा माण्हू जेके अलाह जे हुकुमनि खे ॼाणण जी ज़रूरत महसूसु नथा कनि ऐं अक्सर मुतकबिर आहिनि। छो? ही अलाह जो क़ुर 6000 6,500 हिन में आयतूं आहिनि। हिकु आयत SMS आहे जेको रब साईं आसमान मां असां ॾे ज़ाती मोकिलियो आहे। फी ज़िक्र को माना हर इंसान सां रब SMS मोकिलिया आहिनि। हाणे तव्हांजो हिकिड़ो दोस्त हुजे तव्हांखे 15 ॾींहंनि ताईं SMS करे ऐं तव्हां जवाब ई न ॾियो, किथे ओचितो बाज़ार में मिलंदो तव्हांखे पहिरीं ई चवंदो त दादा वॾो माण्हू थी वई, तकबुर थो करी, तव्हां मूंखे जवाब कोन ॾिना। अलाह बि इहो थो फरमाए। अलाह ताला फरमाए थो इन लज़ीन युजादिलून फी आयातिल्लाह बग़ैर सुल्तानिन अताहुम। चए थो हिकिड़ा माण्हू आहिनि बहस था कनि, तव्हां क़ुर जी ॻाल्हि कंदो अरे छॾे मौलवियुनि जी ॻाल्हि आहे, हालांकि अलाह जी ॻाल्हि आहे, क़ुर जी ॻाल्हि आहे। ऐं पाण पढ़नि कोन था, इल्मु अथनि कोन। पोइ अलाह फरमाए थो अहिड़ा माण्हू जेके रब जा SMS पढ़नि कोन था, तंहिंजे करे हुन इल्मु कोन्हे, ऐं जेके वरी SMS आयत हुनखे ॿुधाइनि था त वरी हुन सां बहस था कनि, त अलाह फरमाए थो इन फी सुदूरहिम इल्ला किब्रुन, इन्हनि जे सीने में तकबुर आहे, मां बि बालगी, लेकिन तकबर हिन खे को फ़ाइदो कोन ॾींदो। तंहिंजे करे जेको अलाह साईं इहो फरमाए थो। उन खां पोइ अचे थो काफ़र केरु आहे? काफ़र उहो आहे जेको अलाह जी नेमतुनि खे अलाह जे तरफ़ां नथो मञे। बसि चए थो दुनिया हले पई, इहे शयूं पैदा थियूं थियनि, ईअं नथो चवे त हीउ को रब ॾिनो आहे असांखे, इहो काफ़र आहे। क़ुर फार में फरमाए थो त सूरतुल नहल में यरफून नेमतुल्लाह सुम्म युनकिरूनहा व अक्सरुहुम काफ़िरून, यानी अलाह जूं नेमतूं सुञाणनि था लेकिन उनजो क़दुरु कोन था कनि त ही को रब ॾिनियूं आहे, ऐं अक्सर काफ़िर आहिनि। उन खां पोइ त मुशरिक जी कहिड़ी डेफिनेशन आहे? अहिड़ा माण्हू जेके अलाह मुशरिक अलाह खे मञींदो आहे लेकिन अलाह जे हिक या हिक खां वधीक नेमतुनि खे गैर अलाह तरफ़ मनसूब। माना मिसाल तौरु कंहिंखे नौकिरी मिली वई त ईअं न चवंदो रब ॾियारी आहे, चवंदो फलाणे ते वियोसि वञी दुआऊं घुरियमि उन मूंखे ॾियारी। हाणे उहो वीचारो गुज़ारे बि वियो आहे, चए मां उनखे पुकारियो, बसि उनजी दुआ लॻी मूंखे नौकिरी मिली आहे। इहो मुशरिक आहिनि। तंहिंजे करे मुशरिक जी का बि इबादत या नेक कमु क़बूल न थींदो, न ई उन्हनि खे कंहिंजी शफ़ा नसीब। छो त मिसाल इन आहे, तव्हांजो हिकिड़ो प्लाट हुजे ऐं पोयां कंहिं हिन में तपेदार वग़ैरह उहो प्लाट कंहिं ॿिए जे नाले कर, वॾे माण्हू जे नाले करे छॾे। हाणे तव्हांखे केॾो ॾुख थींदो। ही अलाह ताला खे बि इन कावड़ थी लॻे त मुंहिंजी नेमत चए थो फलाणे कयो आहे मुंहिंजो कमु, माना अलाह जी शइ हुनखे ॾेई छॾनि, उनजो क़दुरु कनि अलाह खे छॾे ॾिननि। अलाह चए थो इन खे मां न छॾींदुसि। अलाह फरमाए थो त फकुलू मिमा रज़क़कुमुल्लाह हलालन तय्यबा। अलाह चए थो खाओ पियो जेको मूं तव्हांखे रिज़्क़ ॾिनो आहे, पर ॿ शर्तनि। हलाल माना चोरीअ जो माल न, रुश्वत जो माल न, पंहिंजे हथ जी कमाईअ जो माल, इहो हलाल आहे। तय्यबन
हथ जी कमाई हलाल पैसनि मां बि शइ तैयब खाइणी आहे। गॾो कोन खाइबो, कुतो कोन खाइबो, सूअर कोन खाइबो, इहे न खाइबा। शराब कोन पीबो, सिगरेट कोन पीबा, इहे तैयब न आहिनि। तंहिंजे करे रब चए थो वशकुरू नेमत अल्लाह इन कुंतुम इहा तअबुदून, अलाह जो इन नेमतुनि जो शुक्र कयो जेकॾहिं तव्हांखे अलाह जी इबादत कयो, अलाह खे सुञाणो था। ऐं शुक्र जो छा मतिलबु आहे? इबादत, अलाह जे हुकुमनि ते राज़ी रहणु। तंहिंजे करे अलाह फरमाए थो त मुशरिक छा था कनि? याबदून मिन दूनिल्लाह, अलाह खां सवाइ ॿियनि खे सॾनि था, फलाणा मदद कर, फलाणा मदद कर। हालांकि अक़ीदो इहो अथनि त इहो अलाह खां थो कराइजे, हिन जे हथ में कोन्हे। इहो ई त शिरक आहे, हिंदुनि जो बि इहो ई शिरक आहे न। माना अलाह खे, माना अलाह जे मेरिट ख़तमु करे अलाह थो, पर हिन जे करे कंहिंजे ही विच वारो न हुजे हा त अलाह करे ई कोन हा। इहा ई त ॻाल्हि। त अलाह फरमाए थो ॿियनि खे जिन खे सॾनि था, माला यमलिकु लहुम रिज़्क़न मिन समावात वल अर्द शैया, इन्हनि जे हथ में, अलाह जिन खे सॾनि था इन जे हथ में ज़मीन आसमान जे रिज़्क़ जी मालिकी कान्हे। शैया माना हिकिड़ी ज़रड़ीअ जे बराबरि। वला यस्ततियून, ऐं न उन्हनि खे ताक़त आहे जो तव्हांजा सॾनि ते तव्हांखे का शइ ॾेई सघनि। तंहिंजे करे माण्हू चवंदा आहिनि अदा ॻाल्हि इहा आहे त ॾिसो न, सदर ताईं वञिणो आहे त ज़रूरु कंहिं एमपीअ खे चवणो पवंदो, असां बि ईअं था कयूं। तंहिं ते अलाह कावड़ थो करे सूरत अल-नहल 74 आयत में, फला तज़रिबू लिल्लाहिल अमसाल, ख़बरदार माण्हुनि जे बराबरि था रब खे कयो, तव्हां अलाह लाइ माण्हुनि जा मिसाल था ॾियो। इन अल्लाह यालम व अंतुम ला तअलमून, अलाह हर शइ ॼाणे थो, तव्हां हर शइ नथा ॼाणो। जॾहिं तव्हां हथ खणो था त अलाह ताईं उहा ॻाल्हि पहुची थी वञे। अलाह जूं जेके नेमतूं आहिनि न, इहे आहिनि इन लाइ त अलाह ॾिसे त शुकुर थो करे या नाशुक्री थो करे। मिसाल तौरु हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम जॾहिं हुन बिल्कीस जो तख़्त घुराइण लाइ चयो त हिकिड़े जिन छा चयो, ऐं हिकिड़ो इल्म वारो उन छा चयो, काल लज़ी इंदहु इल्मुन मिनल किताब, हिकिड़ो शख़्स वेठो हो सहाबी, उन वटि इल्मु हो किताब आहे। चई अना आती क बिही क़बल ऐं यरतद इलैक तरफ़ुक, चई मां हिकिड़े नज़र तुंहिंजी तुर अखि छिंभंदे त अची वेंदो। पोइ जॾहिं उनखे ॾिठई त छा थो चवे, हाज़ा मिन फज़ल रबी, हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम चए थो हीअ त रब जो मूंसां फज़लो, लियबलुवनी, इहो मूंखे फज़ल ऐं नेमत इन लाइ ॾिनी अथसि त मुंहिंजो इम्तिहान थो वठे, अशकुर अम अकफुर, त मां शुकुर कयां थो या नाशुक्री थो कयां। फमन शकर फइन्नमा यशकुर लिनफ्सी, जेको अलाह जो शुकुर कंदो पंहिंजे पाण लाइ कंदो। वमन कफ़र, पर जेको नाशुकुर थींदो, फइन्न रब्बी गनीयुन करीम, अलाह खे परवाह कान्हे का। नंढड़े ॻोल्हे ते हिकिड़ो 5 फुटनि जो माण्हू जेकॾहिं अलाह जो नाशुक्री करे थो त एॾो रब खे परवाह ई कान्हे हिन शख़्स जी। त ज़मीन इक़्तिदार रिज़्क़ बि अलाह जो शुकुर करण लाइ आहे। सूरत अल-अराफ में आयत नंबर 10 में रब फरमाए थो बिस्मिल्लाह रहमान रहीम, वलक़द मक्कन्नाकुम फिल अर्द वजअलना लकुम फिहा मआइश, चए थो हिन धरतीअ ते तव्हांखे बुरायो आहे न, इन्ही में ई मां तव्हांजी मईशत क़ाइमु की आहे। माना कणक था उछलायूं त कणक निकिरी थी पए ज़मीन मां, माना हिन ज़मीन जे सतह ते हर शइ, पाणी हर शइ। लेकिन चए थो कलीलन मां तशकुरून, तव्हां मां अलाह जूं शयूं खाइण वारनि मां चंद आहिनि जेके अलाह जो शुकुर अदा था कनि। तंहिंजे करे अलाह साईं ऐलान करायो, वइज़तअज़्ज़न रब्बुकुम अल्लाहु अकबर, चए थो रब साईं ऐलान करायो आहे तुंहिंजे रब, कहिड़ी, लइन शकरतुम लअज़ीदन्नकुम, जेकॾहिं तव्हां रब जो शुकुर कंदव त वधाए ॾींदोसांव। मिसाल, तव्हांजो हिकिड़ो नौकर आहे, तव्हांजो कमु थो करे, मां बीमार हुअसि, पघार मां पूरत कान, तव्हां हुनजे इस्पताल में वियो, हुन डॉक्टर सां ॻाल्हायो, हुन माउ जो इलाजु करायो, हाणे उहो जेको तव्हांजो नौकर तव्हांजी वॾी ख़िदमत कंदो, वधीक कमु कंदो, पोइ जेतिरो तव्हांजो वधीक कमु कंदो तव्हां वधीक ख़ुशि थींदो, वरी तव्हांजी मदद कंदव। अलाह बि इहो थो चवे त जेकॾहिं तव्हां अलाह जी नेमतुनि जो क़दुरु करे रब जो चवणु वठंदव त अलाह फरमाए थो लअज़ीदन्नकुम वलइन कफ़रतुम, पर अलाह जूं शयूं खाई, नेमतूं खाई वरी बि नाशुकरा थींदव, इन अज़ाबी लशदीद, पोइ अलाह चए थो मां हिसाब वठंदुसि, पोइ मुंहिंजो अज़ाब जेको आहे सो शदीद आहे। अलाह ताला फरमाए थो पाणीअ जे लाइ, लव नशा जअलनाहु उजाजन फलौला तशकुर, चए थो जेको पाणी पियो था देरि घणी लॻंदी सॼो खारो करे छॾे, ज़मीन मां खोटियूं जेको नलको मिठो खारो थी वञे, पोइ चए थो जॾहिं तव्हां मिठो पाणी पियो था पोइ फलौला तशकुरून, पोइ अलाह जो शुकुर छो था अदा कयो। ऐं जेको आहे सो अलाह ताला चए थो आउं बदर में तव्हांजी मदद कई, तॾहिं कमज़ोर हो, इन लाइ त जीअं तव्हां शुकुर कयो, याने कमज़ोरनि जी मदद बि शुकुर करण जे लाइ आहे। ऐं जेको आहे सो उन खां पोइ अचे थो त अलाह ताला आसानी बि शुकुर करण लाइ थो करे। मिसाल रमज़ान में
तव्हांखे चयो थी जेकॾहिं कहिड़ो को मरीज़ आहे या सफ़र में आहे त भली रोज़ो न रखनि। अॻिते छा थो चए, युरीदुल्लाह बिकुमुल युस्र, अल्लाह तव्हां सां आसानी थो करे, वला युरीद बिकुमुल उसर, अल्लाह तव्हां सां सख़्ती नथो करणु चाहे। तंहिंजे करे छाजे लाइ, लअल्लकुम तशकुरून, त जीअं तव्हां अलाह जो शुकुर कयो। हाणे 4 अहिड़ा कम आहिनि जिन जो असांखे शुकुर करणो आहे। हज जो शुकुर, रमज़ान जे रोज़नि जो शुकुर, क़ुर पाक जे नुज़ूल जो शुकुर, मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी विलादत जो शुकुर। हाणे तव्हां ॾिठो त शुकुर किथे बि शुकुर जेको आहे उनजो मतिलबु आहे त इबादत करणु, अलाह जो चवणु वठणु। इन माना शुकुर जो किथे मतिलबु नथो निकिरे त पुस्तियूं ॾिजनि, भोलनि वांगुरु ट्रिप ॾिजनि, बल्ब लड़काइजनि ऐं नारा हणजनि ऐं जुलूस कढजनि, हिननि मां कोन। शुकुर जो मतिलबु आहे अलाह जी इबादत करणु। हाणे अचो हज जो शुकुर कीअं अदा कंदा आहियूं, उज़ही करे ऐं पंहिंजो जेको सो उज़हा जी जेका निमाज़ ईद जी निमाज़ पढ़णु 2 रकातूं, इहो हज जो शुकुर आहे। रमज़ान जे रोज़नि जो शुकुर कहिड़ो आहे, ईद उल फितर जूं 2 रकातूं वञी पढ़णु करणु, इहो माना अलाह जो शुकुर आहे, इबादत। हाणे अचो क़ुर पाक जो नुज़ूल आहे, अल्हम्दुलिल्लाह, छो त अलाह ताला ने क़ुर में असांखे 6,500 SMS मोकिलिया आहिनि ऐं असांखे सम्झाए थो त हीअ न कयो त शुकुर कबो कोन कबो। मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पैदा थिया ऐं असांखे हिन क़ुर जी तफ़सीर सम्झायूं ऐं पंहिंजो अमल करे ॾेखारियूं त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी विलादत जो शुकुर, जंहिंखे ईद मिलाद चइबी आहे। हाणे इन्हनि जो कहिड़ो तरीक़ो आहे, असां छा कयूं? क़ुर जो जेको शुकुर आहे, हज जो शुकुर आहे त कुर्बानी, इहा बि इबादत आहे, ऐं ईद उल उज़हा जी निमाज़। रमज़ान जो शुकुर छा आहे, ईद उल फितर जी निमाज़, माना निमाज़ थी न ॿिन्ही जो, ऐं कुर्बानी। क़ुर पाक जे नुज़ूल जो शुकुर ऐं नबी साईं जे विलादत जो शुकुर कहिड़ो थींदो, इहो पाण नबी साईं सम्झायो। सही मुस्लिम जी हदीस आहे, फरमाए थो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम त अबी क़तादत अल अंसारी रज़ी अल्लाह अन्हु अन रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सुइल अन सोम, जी नबी साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खां कंहिं पुछो त साईं जेको सो सूमर जे रोज़ो जे बारे में छा था चओ, त पाण छा फरमायूं, काल फीही वुलिदतु, बिल्कुलु रोज़ो रखो, छो त इहा इबादत आहे, अलाह जो शुकुर अदा कयो। छो, छाजो, फीही वुलिदतु, मां सूमर ॾींहुं ॼाओ आहियां, व फीह उनज़िल अलई, ऐं इन्ही ॾींहुं सूमर ॾींहुं मूं ते क़ुर नाज़िल थियो आहे। माना त क़ुर शरीफ़ जे नज़ूल जो शुकुर आहे सूमर जो रोज़ो रखणु। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ईद मिलाद माने ॼमण जी ख़ुशी शुकुर कीअं अदा कजे, सूमर जो रोज़ो रखी। छाकाणि त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अंबिया जो सरदार आहे, तंहिंजे करे ॿियनि नबियुनि जी जेकॾहिं ईद मिलाद थींदी त जीअं ईसाई कनि था हज़रत ईसा अलैहिस्सलाम जी 25 डिसेंबर ते, लेकिन रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ईद थींदी हर हफ़्ते ऐं उहा थींदी रोज़े सां। इहे ट्रिप ॾियणु, बल्ब लड़काइनि, इहे मिड़ई चंदे जा चकर आहिनि। असल आहे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ऐं क़ुर जे नुज़ूल जो शुकुर ऐं ख़ुशी मल्हाइणु, उहो आहे सूमर जो रोज़ो। हज जी ख़ुशी उज़ही ऐं निमाज़, रमज़ान जी ख़ुशी ईद उल फितर, ऐं नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी विलादत जी ख़ुशी ऐं क़ुर जे नुज़ूल जी ख़ुशी सूमर जो रोज़ो। माना असां हर हफ़्ते सूमर जो रोज़ो रखियो, माना असां अलाह नबी साईं जे विलादत जी ख़ुशी शुकुर अदा कयो, क़ुर जे नुज़ूल जो शुकुर अदा कयो। घणा दफ़ा हफ़्ते में त 52 दफ़ा असां ईद मिलाद कंदासीं नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी, छाकाणि त अंबिया जो सरदार आहे, हिन जी ईद मिलाद हर हफ़्ते थींदी ऐं उन में को इबादत सां थींदी, शुकुर आहे इबादत सां, ऐं उहा थींदी सूमर जो रोज़ो रखे। त इहो आहे माना जेको सो असांजो शुकुर अदा करण तरीक़ो। हाणे अॼु असां जेको मौज़ू तव्हांखे सम्झायो त शुकुर सिर्फ़ु ज़बानी न आहे, शुकुर अलाह साईं, शुकुर अलाह साईं, न, शुकुर जो मतिलबु आहे अमली तौरु अमल करणु। माउ पीउ जो शुकुर कीअं, बाबा शुकुर, अमा शुकुर, न, बल्कि उन्हनि जो चवणु वठणु, उन्हनि खे न छिड़बणु, उनजे आॾो हाज़ुरु करणु ऐं हुनखे उफ़ बि न चवणु, इहो माउ पीउ जो शुकुर आहे, उनजी ख़िदमत करे। पर हिकिड़ो माण्हू पीउ खे पाणी बि न ॾिए, माउ खे पाणी बि न, पर जे शुकुर आहे मां शुकुर बाबा जो क़बूल कोन्हे। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो ॼमण जो शुकुर कहिड़ो आहे, ईद मिलाद, सूमर जो रोज़ो। क़ुर जे नुज़ूल जो शुकुर कहिड़ो आहे, सूमर जो रोज़ो। हज जो शुकुर कहिड़ो आहे, कुर्बानी ऐं ईद उल अज़हा ऐं जेको ईद उल दुहा। ऐं रमज़ान जो शुकुर कहिड़ो आहे, ईद उल फितर। हे जेके 2 रकातूं पढ़ूं था, इहो शुकुर आहे त अलाह साईं तूं असांखे रमज़ान ॾिनो। साॻे नमूने सां रिज़्क़ जो वधारे जो तरीक़ो आहे अलाह जो शुकुर, ऐं शुकुर माना अलाह जी इबादत ख़ुशीअ सां कजे, पोइ अलाह रिज़्क़ वधाए ॾींदो। तआज़न रब्बुकुम, तव्हांजे रब जो ऐलान कयो आहे, लइन शकरतुम अज़ीदन्नकुम, शुकुर कंदो मां वधाईंदोसांव। त इहो आहे असांजो हथियार,
शुक्र जो हथियार, एॾो पावरफुल हथियार आहे रिज़्क़ वधाइण जे लाइ, इज़त वधाइण जे लाइ। अलाह जो शुक्र कजे, अलाह जो जेको आहे सो माउ पीउ जो शुक्र कजे, अलाह जी इबादत ख़ुशीअ सां कजे, इहो शुक्र आहे अलाह ताला। अलाह आसानी, शुक्र मां आसानी थो पैदा करे, मुआमलात में आसानी थो पैदा करे। हज़रत जेको सुलेमान अलैहिस्सलाम छा थो चए त हे जो तव्हां मूंखे हेॾी जमायत मिली आहे, जेके एॾा तख़्त थी खणी अचे, मूंखे पखियुनि जी ॿोली मिली आहे, अलाह मूंखे आज़माए थो त मां ॾिसां शुक्र थो कयां या ना शुक्र थो थियां। ऐं शुक्र जो कहिड़ो तरीक़ो, माना मां अलाह जी ख़ुशी ख़ुशी सां इबादत कंदुसि, त इहो आहे शुक्र जी माना। इंशा अल्लाह ताला वरी मुलाक़ात ॿिए जुमे ताईं ॾे अलाह ताला ज़िंदगी ॾिनी। सुभान रब्बिक रब्बिल इज़्ज़ति अम्मा यसिफून, वसलाम अलल मुरसलीन, वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।